माए, तू आंदे जांदे देखण लाग रही, तन्नै शर्म कोनी आंदी? बेबे, किसने देख लिया मन्नै? वो कौन खड़्या है, हैं? वो गेट धोरै कौन खड़्या है? तो आपके बारणे आगे खड़े हैं, मन्नै थोड़ी खड़्या कर रखा है। बस रहण दे, तेरी नजर मन्नै बेरा के चालै है, हैं? ले है तू झाड़ू के बहाने तू बाहर नै खड़ी हो जा है। बहाना के हुआ था? अड़ंगा खिंड रहा था, मन्नै सोची झाड़ू काढ दूं। अड़ंगा खिंड रहा था? ओहो, तन्नै गली का अड़ंगा दिखण लाग रहा है। यो देख, सारा अड़ंगा भीतरी पड़्या है, वो कोनी काढ्या जा तेरे पै। बेबे, अंदर भी झाड़ू लगाई थी मन्नै, अर देख, हवा चालण लाग रही है, पत्ते झड़ गए होंगे। पत्ते कोनी झड़ते, यो तेरा करैक्टर दिखै है ना, देखै तू आंदे जांदे नै। अब बेशरम, तू विधवा है, हैं? अर ये आंखां में स्याही किसने कही तेरे तै घालण की? हैं? अर ये लिपस्टिक तेरै शोभा कोनी देंदी। आई बात समझ में? हैं? या तेरी, लेकिन किस तै कहूँ, वाही बात है, कह दूंगी ना तो बहुत भूंडा मुंह बनाओगी। तन्नै आवै के है, सिर्फ रोणा रोणा आवै है, तन्नै और कुछ नहीं आंदा। बेबे, दर्द होवै है। दर्द हो है? ओ हो हो, इसा मन्नै जोर का कोनी भी। छोड़ इसनै, के करण लाग रही है? माँ, इसा मन्नै के कह दिया इस तै? हाँ, सारी सुणी सै मन्नै, हर आंख्यां तै देख्या है, के कही अर के करण लाग रही तू। माँ, मैं सही कहूँ हूँ, देख, या ले है उरा खड़ी हो जा है, अर देख कितनी भीड़ लाग रही देखण आळां की। फिर काम करै अपणा या, उननै ना देखदी। काम करै है माँ, देख, मैं रही, इस तै बड़ी होंगी ना, तो काम तो मैं कर लूंगी बाहर का। हाँ, या ही कहूँ सूं, बड्डी सै तू, बड्डी होण आळे फर्ज निभा है। नू तो देख ले, या विधवा सै, अर तू पहलां ही घणी दुखी है या, और दुखी क्यों करण लाग रही इसनै? या ही बात तो कहूँ माँ, या विधवा है, इन्नै भीतर रहणा चाहिए, अर बाहर का काम तो मैं कर लूंगी। अरे, कौन सी किताब में लिख रख्या है, कोई विधवा हो गया तो घर तै बाहर ना निकल सकै? ठीक सै माँ, मैं तो इसकी भलाई की कहूँ थी। ना कह्या कर, जिसी तू भलाई की कहवै है ना, सारा बेरा मन्नै, इतनी सापुरुष ना बणै। बस रहण दे माँ, तन्नै इसके दो आंसू दिख जे हैं अर बात खत्म। तू इसके काबू में सै, इब इसका दिखता कोनी के करैक्टर पे। बस, घणी ना बोलै ज्योति, बहुत हो ली है, अपणा काम तै मतलब राख्या कर, या काम करण लाग रही है ना। ठीक सै, या काम करण लाग रही है ना, अर मैं तो कुछ कोनी करती, तन्नै एक दिन बेरा आपे लाग जाएगा। हाँ, कोई ना, बेरा लागेगा, जब देख ल्यूंगी मैं। बेटा, किमे कहण की जरूरत ना है, मन्नै बेरा है, वा के कह सकै है तेरे ताईं, पर तेरी माँ बैठी सै ना बे, चिंता ना करै तू। अर सारी हाण नू रोंदी ना रह्या कर। नू बता, जो होणा था वो हो लिया, होणे पै किसे का जोर ना चालै। अरे तू कित जा रही थी? रोटी बना दिया रे, ड्यूटी पे कोनी जाणा है मन्नै। ड्यूटी पे ना जा रहा, वो थारी माँ देख के के कहण लाग रही थी मेरे तै। अरे रोज का काम हो गया थारा तो। क्यों खामखा कहण लागी के? तम एक बात बताओ, वो तो थारी बोड़िया है, वो बाहर नै झाड़ू काढण लाग रही थी, उसकी भलाई की खातर तो कहूँ थी, लेकिन माँ नै ना सिर्फ मेरे कानी ये तो इतनी छो माँ यार, सारा गाम देखण लाग रहा था। ओहो, इस माँ के भाई। तो ठीक कह थी तू। वो थारी माँ तो कोनी दिखती। अच्छी भी कोनी लागै नू गली में तो। गली में अच्छी कोनी लागती? मन्नै बेरा वा कित चाल रही है, थमनै कोनी बेरा उसका। अरे रुक जा तू, क्यों सुणावै सै आड़ै? जा तू। बस उसके आंसू दिख जे हैं अर बात खत्म। सारे काबू में कर राखियो तम। तू क्या आरोप लगावै है तू? माँ ती तो बात ठीक थी, मेरे पे भी सारे काबू में कर ली बेचारी नै। मेरे तै के कही है, ओला राखै है मेरे तै हमेशा। मन्नै बेरा है कितना ओला राखै है। ताऊ कह कह के बोलै सै। बस रहण दो। ताऊ कह के बोलै है। के बात है? शक के दायरे में आ गया? मन्नै बेरा है, वा थारे तै किस तरह तै बैठ कर भाई साहब, भाई साहब करती रहै है। अर कदे चाय बणा के देवै है, कदे रोटी बणा के देवै है। मैं कोनी दिखूं तमनै घर में? अरे तू घर ना नहीं हो तो करो, मैं तन्नै तो है ना मैं। के? अरे किमे ना, तू जा, दिमाग खराब ना कर, रोटी ल्या दे। दिमाग खराब ना करै, सिर्फ रोटी रोटी, और क्या आवै है? अरे जाऊं नहीं के, नू चले जाऊं के? मन्नै ना बेरा, चले जाओ। वो तो पहले छोड़ अरे सुसरे, दिमाग खराब रहै है। हाँ, दिमाग खराब तो मेरा ही रहै है, बताण लाग रही रे। अरे उसनै टिक लेण दे, वा तेरे तै बेचारी के कसर है, हैं? टिकण नै के मैं गोली मारूं सूं, अरे घर नै रहेगी ना तो काम करणा पड़ेगा। ठीक सै, काम कर लेगी, तू भड़क ना ले, समझ गई? मैं माँ नै समझा दूंगा। तो फिर बनवा लो ना तो रोटी, जाओ। थारे पल्लों थणे खाणे ही कोनी। हाँ, खाणे ना खाओ, फिर किसनै कहो हो? बांध राख्या तार भाई, हो करड़ा काम है छोरा का भी। समझ में कोनी आंदे नहीं, सूलां की सड़ी नै क्यूकर ठाई के लाऊं। अरे मौसा। हाँ। के करण लाग रहा है तू तारां गेली? दिखदा कोनी। दिखदा कोनी तो लाग रहे हैं दाऊ सिर। अरे ये दाऊ सिर करदा, राड़ो डांगर बड़ जे हैं, और डांगर तू इन बड़्या नहीं के तू बाड़ देगा, ये मैं खुद लगा के गया था, हैं? और तू सारे हटाण लाग रहा है इन्हें। सारे उल्टे काम क्यों करया कर? एक आधा सुलटा भी कर बेटा। मैं एक काम आया था, मन्नै लगाणा पाणी, मन्नै चाहिए रुपये, तेल लेके आणा है। हाँ भाई, 50 लीटर तेल ले आए थे, यो एक अधवाड़ा पाणी अगनू भरे थे तो खत्म हो गया। तो मैं के मंडी आला सांड सूं जो उसने पी जाऊंगा मैं? तेरे खेत में ही तो दिया होगा। तो घणा स्याणा ना बण, मन्ने तेरा सारा बेरा है, तू के करे के नी। टिक जाया कर, किते तो इसा काम कर ले, तेरे पर विश्वास हो जाए। तो तन्ने कद देख्या मैं? ये भी तेरा मुंह में तो डाढ़ उठण लाग रही है, के कर क्या है? ले, यो इस बात की छोड़ तू। तेरा तेल की बात कहूँ मैं, पाणी लगवाणा हो तो देख, मन्ने दे दे रुपये, मैं तेल ल्या दूंगा। तेल ल्या के मैं दूंगा अर तू पाणी पाणी ला, ठीक सै? मौसा, तेल तो ल्या देगा, तेरे पे कहनी तो कोन चाल है, 50 लीटर की है वा, झटका लग गया ना, फिर हांडिए डॉक्टर के। बेटा, झटका तो म्हारा लागे ही लागेगा, सड़क उदे ही मनी आओगी तो तेल में ल्या देगा तू। कम तै कम न्यू तो सोच ले, तेरी भाण के घर आ रहा है तू। तो छोरी का कोन खाया करे हैं? तो छोरी का खाया किसने है? तै बेकाम उल्टी लेके पड़े है। वो कह्या करे बोल्या, आंधे की आंख में घी घाले, बोल्या, मेरी तो फोड़े है। अरे मैं तेरा पाणी लगाण लाग रहा, सीरी ढाल मैं तेरा काम करूँ और तू ऊपर तै मेरे ऊपर बात गेरे है। हाँ बेटा, उदाहरण तो सुथरा दे है। फिर? आंधे तन्ने बणा ए दिए, अरे फोड़नी फोड़नी बाकी रह रही है, या बेरा कोनी कद फोड़ेगा तू। एक काम करिए मौसा, तेल ल्याओ ना, तो ठीक सै, तेल ल्याओगा तो मैं पाणी लगा दीवां, अर ना अपने देख लिए खेतां नै, ठीक सै? मेरा इतना वो ना करे दिमाग खराब। ना, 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 तेरा दिमाग खराब कौन कर दिया बेटा? दिमाग खराब को तो तू आ रहा है। तो फिर तै जी ना रहा, बता, मन्ने के कही थी? मन्ने तो तेल की कही थी। ये बेसा बरगे हाथ मेरे कानी ना कर, जा कर ले काम उड़ै जाके। बेसा बरगे हाथ, इतना अच्छा वो लग गया बेसा मैं। तू जा ही बे। ये काम ने। वो खामखा सराय फिरे सै। असल में इन्हें 20-30 रुपये को मिले ना पौवे के, वो मिल जाए तो राजी बतलावे ही हो। बेटा, मन्ने पवन का है, तेरी रग रग तै वाकिफ सूं, चारे ने भी ना दूं तने। देख कितनी केड़ी लाग रही है, संभाले भी कोन्या, कित कोण में दाब राखी होंगी। ज्योति। हाँ भाई। ना, एक बात बता, मेरी या इज्जत सै के आड़ै? क्या हो गया? अरे मैं बताऊं बड़ू मुझे क्या हो गया? ओड़े खेत में मौसा ने मेरे पर चोरी का इल्जाम लगा दिया, बोला तू तेल बेचे है, तू नू बेच आया, नू बेच आया। और अच्छा उनका मैं कमान लग रहा हूँ, हैं? और मेरी कमाई कोन दिखदी, और चोरी का इल्जाम देख। चोरी का इल्जाम लगाया हूँ मैं? चोरी का लगा दिया, देख, मेरे पे खुद रहा, मैं तो बस नू मान लिया था, अपने का पे लेके चला जाएगा बस, ये थी बात है। तू रोण क्यों लाग रहा है? ये तेरी भाण जिंदा सै, ठीक सै? तो भाण जिंदा भाई, भाण की चालती तो कोनी, 2 मिनट भी कोन लगी। लोग देखे थे उड़े खड़े खड़े, नू बता, मेरी भी कालजा होगा, हैं? अपना घर छोड़ के रहने लग रहा हूँ, फिर ऊपर तै चोर। भाई, मन्ने तेरा बेरा है, तू चोर कोन्या और तू रो मन्या, ठीक सै? हैं? अरे इन्हें आण दे घर ने, मैं बूझूंगी। नहीं, ये बात के सोच के कही उसने, कद मैं कैनी में तेल बेचता देख्या हूँ, नू बता तू। मन्ने बेरा कोनी, मेरा भाई चोर कोनी। फिर? अर के बेरा उनने चोरी करी हो तो? सवेरे लागू सरसों में, नू कोन देख्या, ओस पड़ रही है, सारा देही मेरी आली हो जाए, हैं? जाड्डे में हूँ, मैं खपी जाऊँ। गब्बे ती मेरे देंदे कोनी ओढ़ण ने, और ऊपर तै चोरी का इल्जाम और लगाओ है। बेबे, मेरे पे कोन रिया जा, मैं तो जाऊंगा अपने घर ना बस। कोन जाणा भाई तन्ने? अरे एक तलाक कोन जाणा, ठीक है, इन्हें मैं भी देखूंगी किस तरह तन्ने घर तै काढ देंगे। तै अपना आप बेशक तो देखी जाइए, लेकिन मेरी बेइज्जती मेरे पसंद कोनी हो। भाई, तन्ने आज के बाद में तेरा आँख में पानी नहीं आना चाहिए, बता दी है। आज तो तू रो लिया है, बात आई समझ में? तेरी मानूं या मौसी की मानूं, किसकी मानूं मैं? नू बता दे एक बार तू। तेरी बाण सूं, मैं सूं ना, तू मेरी मानना तू। काल ने वे फिर के कह देंगे? ठीक सै बेबे, तन्ने तो के के का था, मन्ने के हंस के है, क्यों आवारा टूक खा हूँ, इनका काम करूँ हूँ, फिर भी गाल खा हूँ। तू चल, तू इतना तो रोटी घाल के दे मेरे भाई ने, चल। अरे की और रोने की कोई जरूरत नहीं है। हाय बहू, बहुत दुखी कर राखी तन्ने तो। हाँ? बेबे, के दुखी कर राखी सै? हाँ। काम है वो तो करना ही पड़ेगा घर का। अरे बेबे, देखी तड़के काढे सै तू तो सन्ना सै बापड़ी की, लुआ ली इसकी जाके रोटी। देखी ये बापड़ी कर दुखी हो रही सै। छोरा भेज दिया था मन्ने, हाँ। इसे बात मारी भेजा था। हाँ, ये बहुत दुखी कर राखी सै तो। देखिए, तो जमाए डूबगी। कुकर काम चालेगा बेबे? ए बेबे, डूबने वाली कौन सी बात होगी? हाँ। अरे एक बात बता, डांगर डोरी जे घर न सै, हाँ। तो उनकी नीरा चारे खातर सानी सुनी तो लेनी पड़ेगी ना। बहू दुखी करण की कोनी। हाँ, बहुआं ने दुखी ना करया कर, तन्ने बता दी सै। तै मन्ने नू बता। तड़का ही लिकड़ के जा सै या। तै शुरू दिन तै जाणा है ना मन्ने। हाँ। नू बता, किस दिन बहुआं ने दुखी राखूं सूं मैं? या तो बस लुगाई कह थी बेबे, वा तो तड़का ही काढे सै बहू ने। मैं ना काढती, हाँ। अपनी मर्जी तै जा सै। अरे एक या दूसरी है, या कि मैं सुणदी कोन्या, इसका तो नू हो रही है, मेरा खसम कमावे है, या विधवा है, अड़ा पड़ी है, या तो नू चाहवे है उरे तै निकल जे, पर के करूं, या तो मैं ही सूं जो दाब रही हूँ सारी बात ने। अच्छा। हाँ। ना बेबे, आजकल जमाना कोनी रहा, अपने वो ना काढ्या कर, के करां तो इबे। अरे। बस ल्यावै सै बापड़ी, तड़कै जा सै, सांझ आवै सै। तो जिब्बे तो। हाँ। तेरे ले बेटा जीतू रह्या, जीतू ने भेज्या सै मैं गेली। अच्छा। हाँ, इसे बात म्हारी कि लोग बात बनांदे नी, वार नहीं लगाऊंगी। स्याणा। हाँ। थारे ते एक बात कहूँ? बोल। तमने बेरा है, बाहर लुगाइयां में नू जिक्रा चालण लाग्या, के आपां बहू ने दुखी राखां हां। दुखी? हाँ। और आपां? हाँ। किसी बावली बात करण रही है तू? बावली बात मैं ना करती, ठीक सै? अर उनका कहण का मतलब के है, तमने बेरा है? के स्याणी बहू सै, अर तम उरा घरा बिठा रहे हो इसने। अच्छा। बात या सै। यानी बात तो लुगाई भी ले ठीक ए कह है, क्यों इस बालक की उम्र तो घणी हुई है। करूँ तो करूँ के मैं, बथेरी समझा ली, कोन्या मानदी, ना जांदी अपणा घरां या। अरे या तो कोन जांदी, इस बात का तो मन्ने बेरा है, तन्ने नी बेरा, समझदार की मर हो सै, जिंदगी पहाड़ न्यू कटे कोनी। देख स्याणा, मेरे जो बस की थी ना, जितने बाणे बजाणे थे, मन्ने बजा लिए। कोन्या मानती या, या तो एक के बात का रट्टा पकड़ राख्या है, इस घर में ब्याही आई थी अर अर्थी पे जाएंगी, ये मन्ने कोनी बेरा। तम बता दो अब के करणा अर के नहीं। करणा के है, इसका भाई ने बुला लेंगे। न्यू कह, रै बाहण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो है, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो है। क्यों भाई आओगा, सौ समझाओगा, और भाई की सौ शर्म मानेगी, सौ डर होगा, सौ भय होगा। इस बात ने माने है तू? हाँ, या तो ठीक कहण लाग रहे हो। देख लियो फिर, कर दियो इसका भाई धोरै फोन, आ जाएगा, अपनी नहीं तो उसकी तो मानेगी। तो बेटा, हाँ। मैं न्यू कहूँ कि मैं थोड़ा बहुत दोनों भाई हिसाब किताब संभाला करो। बाबू, क्यों भड़क लिया करे, एक बात बता। राकेश सारी फसल बेचे सै, बोवे सै, अर जितनी भी कमाई आवै ना तेरे हाथ में दे सै। मेरी तनख्वाह, मेरी तनख्वाह तेरे हाथ में आण लाग रही, अपना हिसाब किताब तू रख्या कर, म्हारे बस का कोनी हो सांग। अरे वा बात तो ठीक सै, फिर थारा भी तो क्यों फर्ज बनता, तड़के मैं लाम्बे पसार जां, कौन संभालेगा भाई? देख बाबू, सांझ के सीळै के बोलण लाग रहा सै, घणी सी फालतू बात नहीं करया करें। अरे इबे तो मेरा बाबू कई साल जीवेगा, ठीक? हाँ, मन्ने खुआ दो अमर फल, मेरे बेटे जिम्मेवारी संभालने के मारे मेरी उम्र लाण लाग रहे हैं। हमने म्हारी जिम्मेवारी संभाल राखी सै। मेरी जिम्मेवारी है नौकरी की, पैसा कमाण की, और राकेश की जिम्मेवारी खेती बाड़ी की और पैसा कमाण की। ठीक सै, अपना हिसाब किताब रख्या कर खुद। आई बात समझ में? बूढ़ा हो गया, बहियां ने लिखदा लिखदा ही, फेर लिख ले थोड़े दिन और। अच्छा, कहने का मतलब यो खोसड़ा मेरे सिर पे बाजेगा? बाबू। चलो ठीक सै, कोई बात नहीं, यो तो मैं कर लूंगा। चलो, अब तू ड्यूटी पे जाएगा? हाँ, मैं जाऊंगा, ये दो ही दिन की तो छुट्टी मिली थी। बस देहे आओ मेरे की, पाँच चार दिन तो आज आया करो कि मैं घी चोपड़ खा ले थोड़ा बहुत। ये डंगर क्या हाथ बांध रखे हैं। गर्मी में सोऊं भी कोनी भाई, सोते हैं। रिश्तेदार है। अरे बुड्ढा। हाँ, क्या कर रहा है? बस के कर रहे हैं? भिवानी जाके आया था एक बार। अच्छा। फिर मैं अपने प्लाट में डट जावां थोड़ी देर, हाँ। आराम कर लेंगे। थाम ए निरे प्लाट में भिवानी जाण के रह गए। थामने बेरा थारे गेल के चल रही है? के चल रही है? जो थारली पावर है ना बड्डे भाई आली, हाँ। जीतू का हाथ में जा रही है वा। और बाबू, थारला बाबू जीतू, मैंने खुद उसने अपना प्लाट में सुनी है, कहंदे या बात। बोल्या सारा हिसाब किताब तू रख्या कर, राकेश की हत्या कोन करी। कौन बोल्या? थारा बाबू ने कही या बात है। अच्छा। हाँ, गप्पड़ चप्पड़ हो रही थी उनकी आपस में, मैं खुद ओड़ बैठ के सुननिया हूँ। मेरा क्या नुकसान होगा उससे, उनकी बात है? नुकसान तो अपना आप हो रहा है। के? जब थारी पावर ही नहीं रही होना है, तो कमाओ और खाओ, दो टुक्का पे अपने पड़ो। अरे किमे इज्जत भी होनी चाहिए इंसान की। बड्डे हो थामी, जीतू थारे तै बड्डा कोनी। अरे थारी पावर नहीं रही, जिसने इतनी खेलन खान का ज्ञान कोनी, उसका हाथ में पावर दे दी। अर फेर भी थामी। हो गया तेरा? किमे तन्ने 50-60 किमे लेने हैं ना, वो ले ले, अर तो खेंच दे। ला ले एड़िया थूक। अरे रिश्तेदार, या बात तन्ने कह तो दी, एड़िया थूक लगा ले। मैं तो एड़िया का थूक लगा लूंगा और मेरा 50-100 में काम चल जाएगा, लेकिन अपना ध्यान रखिए, तेरे पे 50-100 भी कोन पावे। अर एक बात और, 50-60 की और 100 की, 200 कितने की हो, मन्ने थारे पे कदे रुपये मांगे हो? मेरी बाण जिंदाबाद, उस पर मैं 100 बार ले सकूँ हूँ, लेकिन मैं थारी हैसियत बताना चाहूँ था, याद रहेगी मेरी बात में। अरे तू जा ना अड़े तै, सही कही किसे ने, भीत माड़ा अर घर में साला खराब हो सै, खेंच दे अड़े तै। या बात इब खराब लगे है ना, आख्या में आंगली मार के रोगा, याद रख ली। अरे तू जा। मैं जा रहा हूँ, मैं थारी ओर का था ही कोनी, चले। सुसरा आड़े दिमाग खराब करण आ जाए है। कद्दे भी काम कोनी करे। दिमाग रहेगा उन्हें का ऊपर, कौन के कहण लग रहा सै, किस तै के भिड़ाणा सै। दोनों बाबू बेटा तै इतनी बार कह दी कि इसका नंबर कि मैं ल्याके बांध द्यूं, पर ना। माँ। हाँ बेटा। के करण लाग रहे हो? किमे कोन्या, पाणी आओगा ना आज, तो पाइप पुइप लगा के छोड़ दी है। अच्छा। क्या हो गया? माँ, मन्ने आप तै एक बात करनी। हाँ बेटा, एक क्यों, चार बात कर, बोल। माँ, मेरे बाबू ने मेरे भाई धोरै फोन करया था के? हाँ बेटा, फोन तो करया था तेरे बाबू ने। तेरे धोरै फोन आया है के? आंदा होगा फिर। ना माँ, भाई ना आवे, मेरे धोरै फोन आया था। अर मैं नाट गई उस तै कि भाई तू ना आइए। अर एक बात बताओ, थमने मेरी दो रोटी भारी होगी के? बेटा, इसा तो मैं थारा घर का काम करण लाग रही हूँ। बावली होगी के तू? आज तो ये बात कह दी है, आंदे सर जुबान पे भी ना ले आइए। क्यों सोचे तन्ने या बात? हैं? तो फिर थम क्यां तै कहो कि घर नै चले जा? क्यों जाऊं मैं? बेरा थारे बेटे ने मेरे ऊपर एक जिम्मेदारी दी थी कि माँ बाबू की सेवा करिए, अर मैं वाए करण लाग रही हूँ। बेटा, चाहते तो हम भी कोन्या कि तू हमने छोड़ के जा, पर नू देख ने, तेरे सामने तेरी पूरी जिंदगी पड़ी है। अर ये पहाड़ जिसी जिंदगी अकेले ना कट्या करे, अर ऊपर तै ये लोगां के ताने एक दिन सुनेगी तू। तेरी भलाई खातर कहण लाग रही मेरी बेटी। माँ, मैं ताने सुन लूंगी, पर थाम मेरी हिम्मत ना तोड़ो, थाम तो हिम्मत बन के साथ खड़े रहो। बेटा, तू अपणे आप नै अकेली क्यों सोच रही है? तेरे हर सुख दुख में हम तेरे सेती हाँ, पर तेरा ये दुख देख्या ना जा म्हारे पे। माँ, ये मेरा कोई दुख कोना, मैं खुश हूँ, क्योंकि थारे सारा खुश रहना सीखण लाग रही हूँ। लेकिन इस घर तै भेज दोगे ना, फिर मैं खुश ना रह पाऊंगी। बेटा, तू समझदी क्यां तै कोन्या, म्हारे सारा रहवै है ना। नू बता, मैं तेरा बाबू के साल के सां, साल, 2 साल, ज्यादा ज्यादा 5 साल, फिर कौन सै तेरा सारा? वो बडणी तो तन्ने नू ही ना जीण दे। मान ले म्हारा कहणा, अपनी माँ की इतनी बात मान ले, चली जा तू। ना माँ, मैं ना जाऊं। उसकी एक आखिरी इच्छा तो है कि मैं थारे कन्ने रहूं, थारी सेवा करूं, अर उसने मैं पूरी पुगाऊंगी। चाहे मन्ने लोगां के ताने सुनने पड़ो, चाहे कुछ भी करना पड़ो। अर माँ, बाबू तै कह दिए, आगे तै मेरे भाई धोरै फोन ना करे। कुकर समझाऊं तन्ने, कोई भी बात मानण नै तैयार ही कोन्या तू। माँ, तन्ने मेरी कोख तै जन्म क्यों ना लिया? अरे मेरे पानी के बतासे, के कर रहे है यार? भाई तू? भाई? तो और के कहूँ? क्या का भाई? मेरा नाम बुड्ढा है, मतलब बुड्ढा कह लिया कर। भाई कहने की तेरे तै किसने कही थी? एक बात बता भाई, भाई नै भाई ना कहूँ तो और के कहूंगी? फिर भाई, मेरी भाण का नाम ज्योति है, ठीक सै ना? हाँ, तो ज्योति मेरी बेबे, उसे नाते तो तन्ने भाई कहती होगी। क्यों मन बड़ो है? ज्योति तेरी बेबे है। मेरी बात सुन, कोई बात कोनी, दोस्ती करण में किम्मे कोनी जांदा। अरे सुन एक मिनट, मेरी सुन। अरे देख, कोई भी कोनी, के तू है के मैं हूँ, ना घर क्यां नै बेरा लगे, ना और क्या ही। तू बावला हो रहा है के? अरे बावला मैं हो रहा हूँ, बावली तू हो रही है। हाँ, मैं बावली हूँ। और तू उरे लेण के आया है, नू बता दे। मैं तेरे ते मिलण आया हूँ। क्यों आया है? किसने बुलाया है तेरे ते उरे? तन्ने सारा बेरा है, क्या खातर आया हूँ आड़ै मैं। तेरे ते मन्ने कितनी बार बात करण की कोशिश कर ली। भाई, मन्ने भी तो तेरे ते कितनी बार समझा लिया कि तू मेरे ते ना बात करया कर। अर इब की बार मैं घर नै बता दूंगी। घर नै बताओगी? 100 बार बता दे, तेरी बात पे कोई विश्वास ना करे। कदे स्याणी बणदी हो अपणे आप में। क्यां तै ना करे, मैं कोई गलत थोड़ी हूँ, गलत तो थम हो। तो घर क्यां नै इस बात का थोड़ी बेरा है कि मैं गलत सूं। घर क्यां नै तेरे ऊपर बेरा है कि तू गलत हो सकै है। क्यां तै हो सकूं मैं गलत? मैं अपने आदमी के मरने के बाद किसी और नै उस नजर तै देखदी ए कोन्या। अर रही बात हांसी मजाक की, वो भी ना करती। यह बात तू अपने आप में सोचे है, लेकिन तेरी सासू नै, तेरे जेठ नै, तेरी जिठानी नै इस बात का बेरा है, ताकि तू किसी और कानी कोनी देखदी। कौन से जमाने में खो रही है तू? मन्ने कहूँ दोस्ती कर ले, कोई फायदा कोनी। मैं ना करूं, चाहे तन्ने जो करना है वो कर लिए। अर चल्या जा उरे तै, दिख मत जाइए। तन्ने कुकर समझाऊं यार मैं? के यार यार लगा राख्या है, पागल हो रहा है के? जब तै मैं इस घर में आया था ना, उस दिन तै बस मन्ने तू ही अच्छी लगी थी और कोई अच्छा कोनी लगा। लेकिन मन्ने तू अच्छा ना लगता। चल्या जा, दफा हो ले उरे तै। बुलाऊं के माँ नै? मान्या कर तू यार, समझा कर। देख, मेरे भीतर कोई पेट पाप कोनी जो तू सोचे है हकीकत में। देख, तन्ने भी किमे सहारा मिल जाएगा और मैं भी कुंवारा हूँ। चाहिए मन्ने तेरा सहारा। चल्या जा उरे तै। चल ठीक सै, मेरी बात याद रखिए। आज मेरे धक्का मारे है ना, इस बात का बदला लेऊंगा, मैं तन्ने छोड़ूं कोनी। चला जा ना। चले आ जाऊंगा, तेरी औकात तन्ने दिखाऊंगा मैं। माँ ते के कहूंगी मैं जाके कि भाई। ज्योति। हाँ। बेबे, मन्ने आप ते बात करनी थी। के बात करनी थी? बेबे, मन्ने कहती होण भी शर्म आण लाग रही है कि तन्ने बताऊं ना बताऊं। के हो गया तो बताओगी? वो आपका भाई कोन्या के, वो प्लाट में जा रहा था और छेड़खानी करे था। ए बेशरम, तन्ने शर्म कोनी आंदी? तेरा भाई सै वो। बेबे, शर्म तो उसने ना आती। शर्म, शर्म। के बोले था, तो कुछ कही के? बेबे, वो मेरे ते दोस्ती करण की कह था। उसने बिल्कुल भी शर्म ना आई कि उसकी छोटी बेबे हूँ मैं। चुप, आराम ते बोल। तन्ने किसे ते बताई तो ना है? मैं तो इब आई हूँ अर आते ही आप दिख गए। मैंने सोची माँ ते बताइए। तन्ने सही करया, तन्ने मेरे ते बता दी। और देख, ना तो माँ ते बताइए और ना तू अपने ससुर ते बताइए, ठीक सै? क्यां तै? पागल, तेरे पे लुट जाएंगी और उसका कुछ बिगड़े कोनी गा। और तन्ने बेरा है ना, तू विधवा है एक। या बात ना उरे के उरे दाब दिए। ठीक है बेबे, तू कह है तो मैं किसी ने कुछ ना कहूंगी। हाँ, कहिए भी ना, और मैं समझा दूंगी उसने, ठीक? जा, तू जाकर आराम कर ले, हाँ? और रोटी खा ले, तन्ने रोटी ना खा रखी। ठीक है। ओ बुड्ढा। हाँ बेबे, के है? अरे, तू के बोला उस तै, प्रीति तै? प्रीति तै मैं कद मिल लिया? तन्ने शर्म कोनी आंदी? वा तेरी भाण लागे है। तू मन्ने के कह दी बेबे? मैं तो खेत में आया हूँ इब। तै किसने सिखा दी? किसने सिखा दी? वा झूठ बोलेगी? तो तू ए नू कह दे भाई, तू आड़े चल्या जा, तेरी सुहाण कोनी। इब ये बहाने लेके मन्ने क्यों ताड़न चाहो थाम, नू बता। ना भाई, तू दिखण लाग रहा, अरे आज तन्ने दारू पी राखी है, तू तो भाई मन्ने मरवाओगा। आज पी है मन्ने दारू, मेरा शौक है दारू पीने का। अरे दारू दारू नहीं, तू तो भाई बहुत बड़े कांड करण लग गया है, ठीक? अर वो तो जीजी तन्ने बेरा कोनी, अर बेरा लग जाएगा ना, तेरी खाल तार देंगे। तो बेबे, जितनी तू छो मारी है ना, इतनी मन्ने कोई गलती भी कोनी करी, तो फेर तो कह दी मन्ने। अरे तन्ने के समझाऊं, तन्ने दारू पी राखी है। बेबे, आज तू तेरे भाई पर शक करे है, हैं? भाण ने भाई के ऊपर विश्वास होना चाहिए, लेकिन तन्ने तो 1 मिनट लगी, विश्वास तोड़ दिया नहीं। भाई, विश्वास तो है, लेकिन वा मेरे तै बात बतावै थी। वा बतावै थी के? अरे बावली भाण, तू मेरी बात सुन, जद घर ने कोई नहीं होंदा ना, मैं एकला बैठा हूँ, मेरी गेली खसी पड़े। गेट तै बाहर भी लिकड़दा हूँ, खोवा खोवा मार के जा है। मैं किसकी माँ ने माँ कहूँ? मैं ये बात कह दूँ तेरे आगे, ज्योति मेरी गेली वा नू नू खसी पड़े है, हैं? अच्छा रे। अरे तन्ने उसकी बात पे 1 मिनट में विश्वास हो गया। अरे तेरे सगे भाई पे विश्वास कोनी तन्ने? ना भाई, विश्वास था ना, जिब तेरे तै बात करी मैंने। तन्ने विश्वास होंदा ना, तो या बात मेरे आड़े लगी है, तू या बात कहवे कोनी यार मेरे ते। ना भाई, तू रोया ना कर, तू मन्ने भी रुवा दे है, है ना? तू जा, जाके आराम कर, जा। जा रहा हूँ, आपां एक बात कहवां, आगे तै अगर या बेइज्जती करेगी ना, अपने बर्दाश्त नहीं होगी। अपना ठा के झोला अपने गांव में। ठीक सै भाई, कोई कोनी तेरी बेइज्जती। कह दी है तेरे ते। कोई कोनी करे तेरी बेइज्जती, जा। कोई कोनी करे, बकवास कर दे यार, फिर कोई कोनी करे। देख, इतना बड़ा कांड करया इसने। मन्ने लागे सै, उसकी चाल सै या, नू सोचे इसका भाई चला जा उरे तै। देख, आसंग कोन्या इसकी, फेर भी लाग रही सै। प्रीति, तेरे तै नू कही थी ना, तेरी तबीयत ठीक ना सै, तो किमे काम ना करिए, आराम कर लिए। माँ, ये बर्तन जूठे थे, मैंने सोची धो दूँ इनते। तू तो किमे घणा ही सोचण लागी। मैं जो कहूँ वा तो तेरे समझ में आती ना। अरे घणी बीमार होगी फेर? किमे बीमार ना हो माँ, हो जाऊंगी ठीक। ठीक सै, इन्हें मेरे ताईं दे। ज्योति, ए ज्योति। हाँ माँ। हाय, कम से कम नू तो देख ले, इसकी तबीयत खराब हो रही है, तो एक कासण तू ही धो लेंदी। इसको के हो रहा माँ? दिखाई। किमे भी ना हो रहा माँ इसको तो। रहण दे, तेरे तो सारी हाण का काम हो रहा है, किमे ना हो रहा, किमे ना हो रहा। पकड़ ये कासण, भीतर ले जा इन्ने, और मैं इसने डॉक्टर के लेके जाऊँ, दवाई दुआ ले आऊँ। माँ, इसका क्या हो रहा है? दामा खा ले हर, पी ले हर, सो जा है। हाय, इतनी बोलण लाग रही है। नू बता दे मने, कौन सा तने अपने हाथां ते पो के खुआई थी इसते? माँ, क्यां तै छो में बोले है? कर लूंगी काम, कुछ ना हो रहा मेरा। तू तो काम कर लेगी, पर मन्ने बेरा है ना, मन्ने के करना हर के नहीं। ये मेरा मुंह देखती रहेगी के? भीतर ले जा, और काम है ना वो कर लिए, इसने तो ले जाऊं मैं डॉक्टर के। माँ, मन्ने बेरा है, या काम तै कटण लाग रही है, इसका किमे भी ना हो रहा। बस, बहुत होली है। के चाहवा तू, नू बता दे ने। तेरी थाली में तै उठा के खा सै के या? थारे आगे गधे की ढाल काम करण लाग रही है। तो मैं कुछ कोन करती? हाँ, जिसा तू करा है ना, मन्ने सारा बेरा है। तन्ने सिर्फ दो ही काम आवा है, छोरे के कान भरने या ये लिपा पोती करनी, और कुछ नहीं। बस ना, इसने भी एक काम आवा है, आंसू बहा दे है और इसकी बात में आ जाए है। अरे, ऊपर वाला तो इसका गेल पड़ रहा है, कम से कम तम तो डट जाओ। तो मैं क्या करूं, ऊपर वाला पड़ रहा है तो खसम इसका मरया है, तो भुगत या आएगी। ज्योति! ज्योति! के बोलण लाग रही है, नू देख ले पहला। चल भीतर ने। हाँ, बस यो है चिल्लाना, इसतै ना कहियो किमे भी। किमे ना कहियो, जे किमे गलत कर दियो ना तो इसते भी कह दूं। तो गलत मैं करूं के? हाँ, जो तू ये करण लाग रही है ना, यो गलत करा है। ओहो, सही बात कही तो गलत हो गयो है। कौन सी सही कहा है? मन्ने इतनी भी बात बता दे, थोड़ी सी भी, कि माँ, या बात सही है। अरे, कोई दूसरा का भी जिक्र करेगा ना, वो भी तन्ने ही कहेंगे। तो या बात गलत है, जो इब मन्ने बोल दिया इसते? हाँ। गलत है? 100 की 100 गलत है। लियाओगी तो जा टोह ले और किसे ने, गलत है तो। माँ, बस, हाथ ना ठा दिए मेरे ऊपर। एक तो उंगली नीचे न के बात कर, बहू सै तू भी, ठीक है ना? मेरी माँ बनने की कोशिश ना करे, किमे ना कहूं तो कते सिर पे बैठन लाग रही है। तो सासू है ना, जिब तो आराम तै बोलूं हूँ, ना तो बहन के कर देंदी। या तो भाई रेपटा खा के मानने की बता दी है। भीतर ने गड ले। भीतर ने गड ले। बस यही संस्कार दे रखे घर क्यां ने, बेशरम किते की। माँ, चुप हो जा। हो रही है चुप, इब रेपटा तू भी खागी, आगे ने हो ले चुपचाप, चल। माँ, कित लेके जा? ताऊ। हाँ भाई। वो पेंशन आई थी। अच्छा। और बिल भर दियो, लो। बिल तो हम भर दे रहे हैं। थम मन्ने कहते सुने थे कि पीसे कोन्या इस बार। तो मन्ने सोचा पेंशन में तै दे दियो आपने। लो। रुक जाओ। अच्छा, पैसे? और वो भी इसते? और मैं मांगू दे के भी नहीं? अरे, पूरी बात तो देख्या कर पहले। बात के देखूं? मैंने देख लिया अपना। अरे, बोड़िया ने दिए हैं मेरे तै बिल भरण खातर। या कड़े तै ले आई? बेबे, पेंशन आई थी और मैं बिल भरण की खातर कहूँ थी। बस रहण दे, काल मत पर रपी मांगण लागी, जित नू कह थी मैंने रसोई का सामान मंगा लिया। हैं? तो ये मन्ने बचा के राख राखे थे। अर काल मन्ने सुनी थी कि जेठ जी परेशान हो रहे थे कि पीसे कोन्या। बस रहण दे तू, मन्ने बेरा है तू कित बोलण लाग रही है। अच्छा चुप रह। कित आए रुपये? आज तक क्यों देने लाग रहे थे? अरे ये कड़े तै आ गए रुपये ये? अरे बनावण, बोड़िया ने मेरे ते दिए हैं पीसे, समझती कोनी बात ने यार। ये चक्कर के चल रहा है, समझ में ना आंदे मेरे तो। ये चक्कर सै यो। और क्या है? इसने बेचारी ने दे दिए मैंने मेरे। सिर्फ 500 रुपये मांगे थे कल, उसने भी नाट गए थे। अरे मेरे पे कोनी थे पीसे। देने लाग रहे हो तुम। अरे बनावण, मेरे पे पीसे कोनी थे, कोनी थे। वो तो मैंने देख लिए, किसके रुपये है, किसके नहीं है। मेरी बात सुन, बिल हर बार भरा हाँ। तू चुप रह। बिल हर बार भरा हाँ। इसने बेचारी ने इबकी बार सुन ली होगी मेरी माँ की बात। ओ हो हो, इन क्या साल हो गए विधवा होए, एक आधी बार दिए हैं ना पीसे? दिए हैं के? इसके शौक पूरे ना होंदे। अरे वो इबका, कहाँ से दे देगी रुपये? अरे इबका कोनी थे जितने तो बेचारी ने दे दिए। ए, बेचारी, बेचारी के लगा रखी है, मैं कुछ कोनी के। हे भगवान, या तो इससे बड़ कोनी भाई, ली जा। कदे तो तू मेरा भाई का रूप लगाने लग जा। इतना मेरा खसम में देख लिया। के बोलण लाग रही है? मैं तेरे के? ठा ना तू, ठा। दे। अरे इसके उल्टे दे दे। ऐसी तैसी करो, सुसरा पाट जाएगा मीटर। इसका तो कौन सा बैंक लाग रहा है जो इस पे पकड़ा दी? अरे सूर सो थोबड़ा वाली, तेरे समझ में आओगी कोनी आवे? अरे बिल खातर पीसे दिए, बिल खातर पीसे दिए, कितनी बार समझाऊं तन्ने मैं? एक आधा धरूं के नुए मान जाएगी तू। एक काम करो, मेरे धरे दो, हैं? और इसने बेरा पाट जाएगा, थमने बेरा पाट जाएगा। और कुछ खा पी के मर गई ना, तो बेरा लाग जाएगा, फिर कर लियो इसका पछतावा। बेबे, अरे के बोलण लाग रही है? इन गठिन ले तू, इन रुपया ने। चल, माँ, कई दिन हो गए, मैं आप तै एक बात बताना चाहूँ थी। पर के करूं, शर्मांदी ना बताई। लेकिन आज है ना, पाणी सर तै ऊपर जा लिया। सर तै ऊपर? के कहण लाग रही बेटा? क्या हो गया बेटा, बता। आज माँ, मैं जेठ जी ने पीसे देऊं थी बिल भरण खातर। अर जीजी ने मेरे धक्का मारा कि तू जेठ जी के लिए गलत है। रही बात उनके भाई की, तो उनकी मेरे ऊपर गंदी नजर है। के बोलण लाग रही सै तू? माँ, सही कहण लाग रही हूँ। उसने बेरा कोनी माँ, कितनी बार मेरे गेली बदतमीजी करी है। इतनी बड़ी बात हो ली, अरे एक बार ना, कई बार। अरे बताओ तू मन्ने। बेटा, या बात थी, पहले क्यों ना बताई तने? बाबू, मन्ने बदनामी के डर तै ना बताई कि अपने खानदान की बदनामी हो जाएगी। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। इतनी बड़ी हरकत कर दी यार, बदनामी का डर। कड़ै है छोरा? भीतर ही होगा, रुक्का मार लियो होगा, आ जाएगा अपना आप तै। बुड्ढा! आड़ै कोनी हो, मन्ने डर लागे खेतों पै होगा। सैनी, आज इस छोरे की खैर नी। मन्ने कोनी बेरा था अक घर में सांप पाण ला रहे हां। तो इस बात का मन्ने के बेरा था कि जिस थाली में खाण लाग रहा है, उसे में छेद करा है यो। ले, यो आ गया। के है रै यो? हैं? के है? तो मन्ने के कर दिया? मेरे आंदे थप्पड़ मारा, के कर दिया? तो बात तो बता। चल, मैं बात बताऊं, मेरी बात सुन। किसे ने सही कह राखी है, अक भीत में आला घर में साला दुखी करया करे। इस बहू तै क्या करा तू? मैंने किन्ने कोनी कही। अरे भाई, इब तो झूठ ना बोले। मैं झूठ बोलूं हूँ? है रे, नू तो देख लेंदा, या तेरी बेबे सै ना, तो या भी बेबे है तेरी, और तू इसे पे गंदी नजर डाले। माँ, मेरे भाई ने कुछ ना करे है। चुप। इन्हें सारी बात बता दी है। अच्छा, इसने तेरे तै बताई, पर तन्ने म्हारे तै क्यों ना बताई? क्योंकि तू कमी में थी, तन्ने बेरा था कि तेरा भाई इसा काम कर सके है। कमी मैं कोनी थी, कमी में या है थारी छोटली बहू। बहुत होली है, बहुत होली है, बताऊं। अपनी औकात में, मेरी बाहण हाथ ना लगा दिए। हाँ। तेरी बाहण के हाथ ना लगा दी, के बात? म्हारे घर की बहू है। कसूर में कोनी फिर। अरे, इतनी बड़ी हरकत करके ने, अर तेरी आंख्यां माड़ी भी शर्म कोनी। मौसा, एक बात बता, मैंने के हरकत करी है जो तू इतना गुस्सा में हो रहा है मेरे ऊपर? तेरा कहण का मतलब या बहू झूठ बोलै है, तू सच्चा है? मैं सच्चा सूं ये। अरे रहण दे, जिसा तू सच्चा है ना, सबने बेरा है। मूत पिए बाद में तन्ने नू भी ना बेरा लागता कि तेरे सामी कौन खड़्या है। ए मौसी, थामने देख्या के मैं? कद्दे भी देख्या हो तो कह भी दो कि मन्ने डरण दिया नहीं। अरे यो ऊत का जूत गरू हो, न्यू मानेगा, न्यू कोनी मानेगा बेटा। आज तेरी खैर कोनी, न्यू बता। आड़े जाण का के लेगा तू? लिकड़ जा इस घर तै। मौसा, तू बहना लेके भी बन के उटाला है, तू या बात सीधे कह दे ना भी तेरी सुहाण कोनी यार, तू अपना घर ना जा, मैं अपना आप चला जाऊंगा। बाबू, मेरा भाई किते कोनी जावे, और शर्म इसकी बाज रही है। आ या चाले करे खोआ खोआ बिठांदी। डट जा तू, तेरे तै कितनी बार कह दी है, जबान ना लड़ाओ, ना लड़ाओ बीच में। मैं बोलूं तो जबान लड़ जाए, और या बोल रहा है, या सही बोल रहा है। बेबे। चुप हो, आ जा तेरे पे। राकेश है, बेटा आज घर बारह बाट हो लिया। यो देख, इस बहू पर गंदी नजर गेरै है और म्हारे घर में खड़्या होके न्यू कह है। मन्ने किम्मे कोनी करया, बेकार में झूठ बोल रहा है। बेकार में झूठ। मैं भी झूठा। तू झूठा सै। यही हो नहीं बाबू, यो घर का नाश भी करवाने लगा था, आपस में पाड़े तिवाड़े करवावै था म्हारे दोनों भाइयां के। एक बात बताओ, थामने किसे ने मैं देख्या के? मैं देख्या हूं ना, मेरा काला मुंह करके आड़े मन्ने और नंगा लिकाड़ दो। अरे साची बता देगा ना तो ठीक सै, ना तो नंगा तो भी काढांगे तन्ने आड़े तै। अरे बोल। रिश्तेदार, दो घूंट मार रहा था, मारो तो छोड़ दो, कोई गलती होगी। यो कौन मारा यो? अरे, तन्ने शर्म कोनी आंदी? हैं? ये बाण लग थी ना, इस उम्र में के फर्क रह गया? बेहुदा, हैं? क्यों तेरा नाक दबवा दी रे? अरे मैं क्या सोच के लाई तन्ने? अब मेरा भाई एकला रह है, रोटियां तरसन लाग रहा सै, आराम तै रहेगा मेरा भाई मेरे धोरै। और तन्ने आज मैंने किसे ने बोलण जोगी कोनी छोड़ी। किसका कारण? सिर्फ तेरे कारण। इब क्या करेगी तू? काटेगी, मैं काटूं? मैं काटूं। चल, चल, मेरी आंखों का, चल। पर्दा उठ गया ना आंखों का, हैं? माँ, बाबू, मैं मेरे भाई ने बुला के अर इस घर तै चली जाऊंगी। मैं ना चाहूँ कि मेरे कारण थारी बेइज्जती होवे। अर बेबे, जेठ जी ने कदे अपनी मर्यादा ना लांघी। मैं हमेशा तै इन्हें मेरा बड़ा भाई मान्या अर मानती ए रहूंगी। माँ। बेटा, कित्ते कोनी जाणा तन्ने, मेरा एक बेटा और है, जीतू। और आ। यो काम ठीक कर दिया बाबू। अजीत जी, इब अपना दोनों कट्ठे रहवांगे, ठीक है? अर ना कदे थारे गेल लड़ूं, दोनों प्यार तै रहवांगे। ठीक है जीजी। ले भाई, इतनी तो शांति होगी आज। तो मेरे घर का जो भी दिक्कत थी ना, सारी परेशानी इस घर तै दूर जा ली। इब राजी राजी खुशी खुशी रहवांगे। अरे भाई, थारे ते बता दे, हाँ, भीत में आला अर घर में साला खराब होया करे। सारे कोनी कहंदे भाई, कदे बुरा मान जाओ, बाकी अधिकतर इसा होया करे। सारा घर में फूट गेर दे, जिस तरह ये भाई इस गेल्या विधवा थी, लाचार थी, इस गेल्या भाई उस नाल बात उड़ूद करी, जो कि गलत थी, बहाने लाग गई थी भाई इसकी। अरे भाई, बुढ़ड़े आला टेम तो गया, कोई विधवा होया करदी ना, उसके घर तै 100 कोस दूर को टप्या करदे। आजकल थोड़ा टेम बदल रहा है। मैं तो यह कहूँगा कि अपनी जो हद है ना, वा पिछाणो। भाण के भाई कुत्ता हो हूँ, देखो तो आजकल फैशन चल रहा है। अकड़ रहा है, अक मेरी बेबे पड़्या रहूं। अरे सुसरा, तेरे किमे आगा पाछा सै के नहीं? ये चीज हो मजबूरी की, मानना हाँ भाई, जाणा ही पड़ जाए भाण का भाई ने, मगर मजबूरी में। और जाओ ने तो न्यू भाण का मुंह काला ना कराइयो, जो स्टोरी में दिखाया गया है। और भाई, किसी के बारे में गलत कमेंट ना करियो, क्योंकि हर एक कलाकार अपना करैक्टर निभावे है। उसने अपना करैक्टर करया है, वो ना ही गलत है, उसको करैक्टर करने के ये सीन बताए जा हैं। कदे किसी भाई खातर न्यू कमेंट कर दो, भाई फलाना तो गलत है, गलत कोई नहीं होता, ठीक है। और भाई, पूरी टीम ने काम कर रखा, अच्छा कमेंट और लाइक सब्सक्राइब का बड़ी आला झोटा मार दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।